आज हामी जापानी भाषामा रोगका नामहरू सिक्नेछौँ। 風邪、 कोल्ड रुघा, 熱、 fever ज्वरो, 咳、 cough खोकी, 鼻水、 रनी नोज नाकबाट पानी आउनु, 喉の痛み、 sore throat घाँटी दुख्ने, 首痛、 टूथ एक दाँत दुख्ने, 腹痛、 stomach ache पेट दुख्ने, 下痢、 डायरिया पातलो दिशा, 便秘、 constipation दिशा रोकिने, 頭の痛み、 headache टाउको दुख्ने, 鼻血、 nose bleed नाकबाट रगत आउनु, 怪我、 injury चोटपटक, 湿疹、 rash छाला फोका, 血、 blood रगत, 血圧、 blood pressure रगतको दबाव, 糖尿病、 diabetes मधुमेह, 喘息、 asthma दमा, 中毒、 poisoning विष लाग्ने, 血液病。 रक्तरोग। これで日本語の病気の名前を覚えましたね。 That's all for today. अब तपाईले रोगका जापानी नामहरू जान्नुभयो।